अजब जिनगी हे ना, गजब जिनगी हे ना, अजब जिनगी हे ना, गजब जिनगी हे ना। ए भैया, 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 दिल्ली वाले गाड़ी आगे का? नहीं, 1 घंटा लेट है। अरे बाप रे, 1 घंटा लेट। मोला अतेक भूख लगत हे, तोला पहिली बोलेंव साहब खाना खा लेन दे, गाड़ी मन लेट चलत हे, तैं मानेस नहीं। आज 1 घंटा लेट हे कहात हे, अब गाड़ी 2-2.5 घंटा ले पहिली आवेच नहीं, तब तक साले मोला भूख मरे ल पड़ही। तोला भाड़ा दे हन ना, तो उही पैसा जा खा ले ना भाई। अरे वो पैसा तो सेठ के पैसा हे, ओला खर्चा करूँ नहीं तो मोला लात मार के निकाल दिही। वैसे भी ये जो गाड़ी बुक कराथे ना, ये सब खाना पीना, चाय नाश्ता ओकरे खर्चा होथे, तहीं करा भाई। मोर करा पैसा वैसा नहीं है, ज्यादा बात मत कर। वही साहब 10-20 रुपए, देख ना, देख ना, देख। नहीं है कहात हों ता, ले देख ले, होही भाई। देख, देख। मोर करा बस ये है। अब ये का चीज है? ये जुगाड़ है, जुगाड़। का जुगाड़ जी? तोला भूख लागत हे? हाँ। भूख लागत हे? चल, आज तोला पेट भर खवा। चल। अउ पैसा कोन दिही? ते अमल खा ना भैया, स्कूटर काबर चलात हस? हैं? चल। चल, हमला का करना? रुक, रुक, रुक। नाश्ता मिलही ना? हाँ, मिलही साहब। हाँ, ठीक है। जल्दी, जल्दी, जल्दी लाओ। हाँ, भेजत हूँ साहब। हाँ। हाँ। जल्दी खा बे। जल्दी। साहब, मोर पेट आज भर गे। एकदम कोटा फुल हो गे। मजा आ गे। सुन, चुपचाप रहो और देखत रहो। दू प्लेट पोहा लेके आ जल्दी। अरे मोर पेट भर गे साहब, मैं नहीं खा सकूं, एको जगह नहीं मोर पेट में। तोला चुपचाप रहे बर केहेंव ना बे, ज्यादा पटर पटर मत कर, नहीं तो साले पैसा तू ही दे। ये का है? चुप ना बे। अरे बाप रे, मक्खी। अरे का होगे साहब, का होगे? अबे तो कर ना, साले पैसा दे लगे नहीं तो। अरे का होगे तुमन ला? का होगे बच्चा, का होगे? देख, देख, एमे का मिला है, देख, देख। अरे, अतेक सारा मक्खी, अउ बाल घलोक हे। साले इसने घटिया नाश्ता बना के बेचत हो, हाँ? अउ हैजा फैलात हो। साले तोर दू प्लेट नाश्ता के चक्कर में अब मोला डॉक्टर करा जाए लगही, 2000 रुपया खर्चा करे लगही। अभी, अभी पुलिस ला बला के लात हों, अउ तोला अंदर करवात हों, तोर साले 8-10 हजार खर्चा करवाहूँ। मोला माफी दे दो साहब, आज के बाद सामान मन ला ढक के रखहूँ साहब। अब का घंटा ढक के रखबे, हैं? अरे जो होना रिहिस वो तो होगे, अब कैसे करूँ? बता, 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 कतका पैसा देना, बता। पैसा, पैसा वैसा नहीं लगे साहब। नहीं लगे? मगर मोला माफी दे दो साहब, आज के बाद मैं ह आप मन ला मौका नहीं देंव। मगर मोला ये समझ में नहीं आइस कि ये मक्खी अउ अतेक सारा बाल कहाँ से आगे। हैं? मतलब ते हमर ऊपर शक करत हस? हमर ऊपर? ए! ते ये कहना चाहत हस कि ये जो बाल है, मैं एकर चुंदी ला ऐसे खींच के यहाँ डाले हूँ अउ माछी ला तो मैं अपन डब्बा में, ए दे, एमे ले घूमत हूँ, ये बोलना चाहत हस ते? गुस्सा मत हो साहब आप मन, आप मन मोला माफी दे दो बस। आज के बाद आप मन ला शिकायत के मौका नहीं देंव। शिकायत जा गधी के गांव में। ड्राइवर, चलो। चलो। अरे, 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 ओहो, कहाँ झपात हस? I am the person you are looking for. घूच ना जी, जेला खोजत हन वो पता नहीं कहाँ मर गे। एक तो पहचानो नहीं, अउ ते हाँ। Hey, I am Dinesh Chandra. ते चंद्रा होबे चाहे बेंदरा, मोर दिमाग झन चाट, घूच। साहेब, साहेब, जइसना नाम लेथे, वइसना लिखा हे यही दे। मोला लगथे जेला ले बर आए हन ना, वो इही। He is right. I am Dinesh Chandra. अच्छा, अच्छा, तो उही ला पहले नहीं बताए रहिते बकला गतर के। आपके यहाँ स्वागत है, आओ गाड़ी में खुसरो। What? हाँ, हाँ, उही, उही, आओ। Car, car, seat, seat. Oh, okay, sure, sure. Why not? चलो, चलो। हाँ। Oh, shit. Where is spot? Where is spot? काला पाट पाट कथे रे? इही साले ला पाट दंव का? अरे कतेक दूरिहा जाना हे पूछत हे। अच्छा अच्छा, बहुत दूर स्पॉट। हाँ? पाट पाट। What? ओहो, तोला वाट अउ पाट के अलावा कुछु नइ आवे का रे गधा साले। गधा? तुम गधा किसको बोले? तुम गधा किसको बोले? माने आप ला हिंदी आथे? हाँ, आती है। त हिंदी में गोठिया न निपोर। निपोर? निपोर? What Nipor? Nipor, Nipor माने अच्छा आदमी। अच्छा आदमी। हाँ। निपोर मतलब अच्छा आदमी। अच्छा आदमी, हाँ, गुड मैन, गुड मैन। एक बात बोलूं? का? तुम भी निपोर। ए, तुम उसको क्यों डांट रहे हो? का होगे? ये भी निपोर। एक नंबर। परेशान मत हो साहब, बस पहुंच गे दे। हाँ, ये दे, ये दे, बस यही घर है साहब। घर तो है, लेकिन तुम्हारा वर्कशॉप कहाँ है? बस गाय कोठा के बाजू में। What? मोला मत डांट, ए दे मोर भाटो ए। मोर नाम गजानन परगनिया हे, मैं ही आप ला बलाए हंव साहब। वो ठीक है भैया, लेकिन तुम्हारा वर्कशॉप कहाँ है यार? गरीब आदमी हंव साहब, इहिंचे काम कर लेथंव। कमाल है यार, बिना वर्कशॉप के तुम लोग इतना बड़ा काम कर लेते हो, हैं? ले दे के पैसा जुगाड़ के आप ला बलाए के इंतजाम करे हंव साहब। आप एक घांव मोर काम ला तो देखव। आओ, आओ। चलो, चलो, चलो। अरे, ते का रद्दा में आथस वो, चल एती चल। आइए, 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 आइए ना। आइए। आप 2 मिनट बैठिए सर, मैं प्रोजेक्ट फाइल लेकर आया। तुम लोग इतनी बदबू में रह कैसे लेते हो यार, हैं? ऐसे ही सर। सर, सर, ये सौर ऊर्जा का मॉडल है। बिजली की ऊर्जा को हम इसमें संग्रहित कर रहे हैं और यहाँ से हम इसको यहाँ बैटरी में ला रहे हैं। इस बैटरी के थ्रू हम इस स्टेबलाइजर के माध्यम से जब घर में कनेक्शन देंगे तो घर में बिजली भी जलेगी और सर, खेतों में पंप भी चलेंगे। सर, अभी इसकी कैपेसिटी 1 घंटे की है और इसी की कैपेसिटी को बढ़ाने के लिए आपको बुलाया है सर। ये मेरी प्रोजेक्ट रिपोर्ट। क्या बकवास है? रिफ्लेक्शन सिस्टम से तुम सूरज की ऊर्जा को सेव करने की बात कर रहे हो? ये असंभव है। आप एक घांव ये फाइल ला पढ़ के तो देखव। मैं सब चेक कर डारे हंव साहब, जनरेटर तक चला के देख डारे हंव। एकर बैटरी के कैपेसिटी थोड़ा कमजोर हे, तेकरे डिस्कशन बर आप ला बलाए हंव साहब। देखो, तुम अपना और मेरा दोनों का वक्त बर्बाद कर रहे हो। ये पागल कम था जो तुम दूसरे पागल मुझे मिल गए। मुझे स्टेशन छुड़वा दे यार। भाटो। मेरा दिमाग मत चाटो यार। साहब, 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 कम से कम एक बार प्रोजेक्ट फाइल ला तो देख लो। अरे क्या यार, कहाँ फंस गया मैं? अरे तू मुझे छुड़वा दे यार। हाँ, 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 चलो, चलो, चलो। सौ के बइला लायो, बांधे रस्सी डोर। अरे वाह, बहुत बढ़िया गाथस भाई। सुन तो, सुन तो गा, सुन तो। तैं अभय राम के घर ला जानथस का? हव, जानत हंव। फेर आप मन कोन आव? हम मन ओखर सगा हन। फेर तैं कोन हस जी? इही गांव में रहिथस का? हव, मैं अभय राम जी के डौकी के लइका के डौकी के एकलौता भाई हंव। बरातू। अरे भकला, तो सीधा काबर नइ बोलस जी कि तैं अभय राम के टूरा के सारा हस? एक नंबर। फेर आप मन इहाँ कइसे आए हो? हमर चिट्ठी नइ मिलिस जी। चिट्ठी के बारे में तो मोला कहीं जानकारी नइ हे। हमन रिश्ता बर आए हन। बाबूजी मोर शादी के बात भी चला दिस अउ मोला पता भी नइ चलिस। माने ये मोर होने वाला ससुर हे। आप मन के गोड़ कति हे? मुड़ी में हे। हाँ? अरे भकला, गोड़ कहाँ रही जी? गोड़ के जगह में गोड़ रही। पाँव परत हंव। पड़ ले। तोरो पाँव परत हंव। अरे, अरे, मोर पाँव ला झन छू। काबर? कहीं खूंद खांद के आय हस का? छुआ जाहूं कथस? छी दई। फेर आप मन शादी कब तक करना चाहत हो? अरे भाई, अभय राम जी अगर आज राजी हो गे, कल शादी कर देबो। झट मंगनी, पट बिहाव। माने मोर बिहाव पक्का? मोला ओखर से कब मिलवात हो? ओखर से? हाँ, मतलब जेखर रिश्ता लेके आए हो। अच्छा, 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 ओखर से? हाँ। आज ही मिलवा देथन, बल्कि बोलबे ना तो अभीच मिलवा देहूँ। हाँ? हाँ। अभी मिलवा देथो कथे। कसम मजा आ जही। पाछू गाड़ी में आत होही लगथे। एक कनी मुड़ के देखो का। अरे पाछू डहर का देखत हस जी? ये देख, ये सामने खड़े हे, एखर रिश्ता लेके आए हंव। एकर रिश्ता? बहुत बढ़िया, अच्छा करे। अच्छा है, बिना संग एकर शादी होना चाहिए। चलो, ठीक है। चलो।